वलियों के पड़ोस में रहने वालों, बंदा नवाज के पड़ोस में रहने वालों, 18 साल का किसी का बेटा ऐसा बता दो जिसकी सूरत भी नबी की तरह हो और जिसकी सीरत भी नबी की तरह हो। अब इस पर मैं एक बड़ी मनकबत की बुनियाद रख दूं, जिसका बेटा ऐसा हो वो बाबा हुसैन इब्ने अली की शान का आलम क्या हो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। क्या समझते हो इमाम हुसैन को? मैं कहता हूं इंसान को बेदार तो हो लेने दो, हर कौम पुकारेगी हमारे हैं हुसैन। करबला सुनकर रोना, अगर ये किसी गुमराह फिरके की अलामत है तो सुन ले, सबसे पहले करबला पढ़ने वाले खतीब को जिब्रील कहते हैं और सबसे पहले करबला सुन के रोने वाले को मुहम्मदुर रसूलुल्लाह के। नारे तकबीर, नारे रिसालत। लोग बकरी के गुम होने पे रोते हैं, उस पे कोई फतवा नहीं है। लोग बाबरी मस्जिद की शहादत पे रोते हैं, उस पे कोई फतवा नहीं है। और जिसकी शहादत पे रसूलुल्लाह रो रहे हैं, आखिर उसके रोने पे पहरा क्यों है? हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का बताया जो रास्ता हम अपनाने की कोशिश करते हैं, उन्हीं को देखकर उन्हीं से सीखते हैं, लेकिन फिर भी अमल नहीं कर पाते। मैं अपने वालिद मोहतरम की जो मेरा एक पसंदीदा शेर है, जो मेरे वालिद मोहतरम की एक नात शरीफ का है कि ना तो तख्त व ताज की जुस्तजू, ना तो माल व ज़र की तलाश है। सुभान अल्लाह। ना तो तख्त व ताज की जुस्तजू, ना तो माल व ज़र की तलाश है, जहाँ नक्श पाए मोहम्मदी उसी राह गुज़र की तलाश है। सुभान अल्लाह। इश्क मुस्तफा का दावा करने वाले सुन लें, अल्लाह के रसूल ने साफ कह दिया, तुम मोमिन नहीं हो सकते जब तक मुझसे मोहब्बत न करो, और मेरी मोहब्बत आ नहीं सकती जब तक मेरी अहले बैत से मोहब्बत न करो। जब तक दिल में इमाम हुसैन ने नहीं बसना, जब तक दिल में इमाम हसन ने नहीं बसना, जब तक दिल में सैयदा फातिमा ने नहीं बसना, जब तक दिल में मौला अली ने नहीं बसना, उस वक्त तक कि आपके दिल में इश्क रसूल आ ही नहीं सकता। चाहे मोहब्बत की जितनी बातें करें, चाहे प्यार की जितनी बातें करें। तो यही मकसद रहा दीन इस्लाम का, और हज़रत इमाम हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु ने इसकी अपनी शहादत से एक मिसाल क़ायम की जो शायद कोई अभी सोच भी नहीं सकता और कोई कर भी नहीं सकता। हज़रत इमाम हुसैन जो कि हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ना सिर्फ चहीते थे, बल्कि आपने इस हुसैन के लिए अपने फ़र्जंद की भी कुर्बानी दे दी। जब आपको ये पूछा गया, एक तरफ हज़रत इमाम हुसैन और एक तरफ आपके फ़र्जंद, वही आई तो आपसे पूछा गया कि इन दोनों में से किसी एक को जाना है, लेकिन चुनना आपको है। तो हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इमाम हुसैन को चुना। ये कम नहीं है कि हुसैन मुझसे और मैं हुसैन से हूँ, इसी से सारी मोहब्बत का अंदाज़ा लग जाता है। एक वाक़या मुझे याद आ रहा है जो हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की फूफी थे। आपको एक ख्वाब आया जिससे वो बड़ी परेशान रही, तो आपने हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास
رجوع ہو کر ان سے کہا کہ میں نے ایسا ایک خواب دیکھا ہے، میں بہت پریشان ہوں. تو حضور نے کہا کہ بتائیے آپ نے کیا دیکھا. تو حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم نے پوچھا کہ آپ نے کیا دیکھا ہے. تو آپ کی پھوپھی نے بتایا کہ مجھے خواب ایک ایسا آیا ہے کہ آپ کے جسم کا ایک ٹکڑا میرے گود میں رکھا گیا ہے. تو وہ بڑی پریشان ہوئی. تو حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم مسکرا کر فوری جواب دیے کہ یہ تو بڑی خوشخبری ہے. اور اسی کے بعد حضرت بی بی فاطمہ وہ امام حسین پیدا ہوئے، اور پھر آپ نے حضرت امام حسین کو اپنے گود میں لے کر اپنی پھوپھی کے گود میں رکھا. تو وہ یہی بتانا چاہ رہے تھے کہ وہ جسم کا ایک ٹکڑا ہے حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم. تو آج حضرت امام حسین کے بارے میں، اہل بیت کے بارے میں ہم بہت ساری باتیں سن رہے ہیں. جو فتنے ہم ہمیشہ آتے ہی ہیں، آتے جائیں گے، لیکن اہل بیت سے جتنے بغض رکھنے والے ہیں یہ بھی ہمیشہ یاد رکھیے کہ اس سے زیادہ ہمیشہ عشق کرنے والے ہوں گے. ہم کس طرف جا رہے ہیں. اور یاد رکھنا یہ امت کبھی نہ روتی دنیا کے غموں سے اگر اس کو غم حسین میں رونا نصیب ہو جاتا. یہ بات یاد رکھنا. لیکن میں اس رونے کا قائل نہیں ہوں. قرآن میں 2 رونے کا ذکر آیا ہے. حضرت یوسف کے بھائی بھی روتے ہیں اور حضرت یعقوب بھی روتے ہیں. میں برادران یوسف کے رونے کا قائل نہیں ہوں. میں تو حضرت یعقوب کے رونے کو عبادت تصور کرتا ہوں. سبحان اللہ، سبحان اللہ. یہ بات یاد رکھنا اور اس اشاروں کو بھی ذہن میں رکھنا. امام نے کہا فلاں اٹھا آسمان کی طرف نظر دیکھ. انہوں نے نظر اٹھائی تو جنت کا محل نظر آیا. کہا یہ تیرا محل ہے. او فلاں یہ تیرا محل ہے. او تیرا محل ہے، تیرا محل ہے، تیرا محل ہے. خیمے میں حسین اعظم کو خیمہ زن دیکھ کر مجبور نہ سمجھنا. حسین نے خیمے میں بیٹھ کر جنت بانٹ کر بتا دیا بے گھر ہوا ہوں لیکن اختیار نانا نے جو دیا ہے وہ بھی ابھی اپنے پاس رکھا. نعرے تکبیر. یا